अस्सलामुअलैकुम सामीन। इस वक्त हम कारी मोहम्मद नाहिद मेवाती की तिलावत कलाम पाक पेश कर रहे हैं, जिसके लिए इदारा कारी मोहम्मद आमिर का शुक्रगुजार है। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वला तहसबन्न अल्लाह गाफिलन अम्मा यअमलुज़्ज़ालिमून। इन्नमा युअख्खिरुहुम लियौमिन तशख़सु फ़ीहिल अबसार। मुहतिईन मुक़निई रुऊसिहिम ला यर्तद्दु इलैहिम तर्फुहुम व अफ़इदतुहुम हवाअ। वअन्ज़िरिन नास यौम यअतीहिमुल अज़ाब फयक़ूलुल लज़ीन ज़लमू रब्बना अख़िरना इला अजलिन क़रीब नुजिब दअवतक वनत्तबि'ir रुसुल अवलम तकूनू अक़समतुम मिन क़ब्लु मा लकुम मिन ज़वाल वसकनतुम फ़ी मसाकिनिल लज़ीना ज़लमू अन्फुसहुम वतबय्यन लकुम कैफ़ फ़अलना बिहिम वضربنا لكم الأمثال وقد مكروا مكرهم وعند الله مكرهم وإن كان مكرهم لتزول منه الجبال فلا تحسبن الله مخلف وعده رسله إن الله عزيز ذو انتقام يوم تبدل الأرض غير الأرض والسماوات وبرزوا لله الواحد القهار وترى المجرمين يومئذ مقرنين في الأصفاد سرابيلهم من قطران وتغشى وجوههم النار ليجزي الله كل نفس ما كسبت إن الله سريع الحساب هذا بلاغ للناس ولينذروا به وليعلموا أنما هو إله واحد وليذكر أولو الألباب صدق الله